नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के फिल्म राजा की आएगी बारात के बारे में, जो ना के पहला धमाका यानी कि ऑफिशियल ट्रेलर था आप लोग देख लेले बनी। अब होके जा रहल बा ई फिल्म के दूसरा धमाका, जो कि बा ई फिल्म के पहला गाना। जी हाँ, अगर बिहान सुबह पहला गाना रिलीज होके जा रहल बा, जो ना गाना के नाम बा परिकल बिलैया। जी हाँ, परिकल बिलैया ई गाना के नाम बा, जोना के खेसारी लाल यादव जी और प्रियंका सिंह गौले बड़ी। गाना के वीडियो में आप लोगन के खेसारी लाल यादव जी और संयुक्ता रॉय जी, जो कि फिल्म के हीरोइन बाड़ी, वो आप लोगन के नजर आई है। पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकता नहीं। और गाना बिहान यानी 22 अक्टूबर सुबह 6:30 बजे SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने के मिल जाए। गाना ऑडियो आवे वाला बा कि वीडियो आवे वाला बा, ये अभी कंफर्म ना कल गल बा। अभी सिर्फ लिखल बा सॉन्ग रिलीजिंग। ज़्यादा चांस बा कि ऑडियो ही रिलीज हुई, कैसे कि अभी तक फिल्म रिलीज ना भइल बा। और फिल्म रिलीज होके तक ज़्यादा तौर पर ऑडियो ही रिलीज होकेला। तो जो नहीं अपडेट रहे आप लोगन के देवेला जरूरी समझनी, यही चलते दे रहल बानी। बाकी तो आप लोगन के पता है बा कि फिल्म के डायरेक्टर लाल बाबू पंडित जी, फिल्म के निर्माता बड़े सुरेंद्र प्रसाद जी, और ये फिल्म SRK म्यूजिक द्वारा सारा गाना ट्रेलर सब कुछ रिलीज हुई। तो पहला गाना बिहान यानी 22 तारीख के सुबह 6:30 बजे आ रहा बा। अपन प्यार आशीर्वाद जरूर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।